सब तै पहले सारयां नै राम राम भाई, राम राम। सुबह सुबह उठे, प्रभु नै करया प्रणाम, प्रणाम करते फेर भाई सुबह सुबह मुंह धोया, मुंह धोंदे सुबह सुबह भाई ब्लॉक में आगे चल के देखियो भाई, अच्छी तरह मुंह मां दांद दूंद रगड़ रागड़ के भाई भूंडी तरह नू ला लियो, सारा पसीना आ रहा था मुंह पर, पसीना पसीना सारा सूत के। उसके बाद में फेर आए थे भाई, आते आते भाई फेर रूम पर चल्या गया। रूम पर जांदा जांदा फेर मैंने तौलिए तै मुंह पूंझ्या, मुंह पूंझदे पूंझदे भाई उसके बाद में फेर नू लगा ल्यो भाई, रूम में घुस गया। रूम में घुसदे घुसदे फेर भाई टी शर्ट डाल ली, टी शर्ट डालदे फुल कपड़े पैर पार करके अपने जल्दबाजी में टी शर्ट भी भाई सोली पहरी गई थी, फेर दोबारा ओली पहरनी पड़ी। ओली पहरने के कारण फेर भाई रूम तै बाहर लिकड़्या, बाहर लिकड़ते गौ माता के दर्शन हो गए, प्रणाम गौ माता नै। गौ माता के बाद में फेर भाई छोटे छोटे कुत्ते पिल्ले गेल लाग लिए, पिल्ले गेल लागते गेल गेल आंदे रहे भाई सुबह सुबह। फेर उसके बाद में भाई पिल्ले गेल लागते रहे। फेर चल्या गया मैं पार्क में। पार्क में जाने के बावजूद भाई नीम की दांदल तोड़ने का जी कर गया। कई दिन हो गए थे भाई, नीम की दांदल करनी चाहिए, स्वास्थ्य के लिए अच्छी है, इसके लिए भाई नीम की दांदल तोड़ ली। फेर रूम पा गया, सूरज महाराज तै प्रणाम करया था। सुबह सुबह प्रणाम करते करते फेर भाई अपने दांदल करण लग गया था। दांदल करते करते भाई अपने रूम पर जाके बैठ गया। बैठने के बावजूद भाई अपने देख्या तो शेषनाथ भाई सुत्या पड़्या था, पर ना ड्यूटी करके आ रहा था। ड्यूटी करने के बावजूद भाई फेर अपने नहाने की तैयारी, नहाने खातर चले गए थे भाई। नू ला ले बड़ी मुश्किल तै या नलकी पाई थी, नलकी पाने बावजूद नलकी का एक आइटम और भी धरया रह गया था। आइटम धरदा धरदा ब्लॉक में आगे जाके देखियो भाई, फेर देख लो भाई नलकी की बाल ल्याया, बाल ल्याने के बावजूद भाई फेर बाल सेट कर दी नलकी के, नलकी में सेट कर दे बाल भाई। उसके बाद में फेर थी हमारी 9 तै 6 ड्यूटी, ड्यूटी करने के बावजूद आकर नहाए थे भाई, आकर नहांदे नहांदे फट दे ही चले गए भाई। चलते चलते फेर आ गया बरामदे में, बरामदे में आंदे भाई फेर अपना आगे बाथरूम के धोरै नहाण, नहाणे खातर ये अपना भाई कपड़े धर दिए थे, कपड़े धरदे धरदे फेर आपां नै करी थी बाल चालू, बाल चालू करदे करदे पहले आपां नै करी भाई सफाई, सारी सफाई कर करके सुथरी ढाल भाई फेर नू ला ले। उसके बाद में बाथरूम में नहाण का जी करा था भाई, नहीं तो सफाई में इन बिहारियां नै साबुन डाल कर रख्या था, खा खा खेनी नू ला ले कति धोला फर्श का लाल फर्श बना रखा था। फेर आपां नै कपड़े धोने चालू कर दिए थे। यो अपना कपड़े धोने का स्टाइल देख लो भाई, कपड़े नू गेर के धोया करां आपां भाई, आड़े कति नू ला लो, इसा पीछे बुढ़ाल हो रहा है या नलकी डटे कोनी, लेर जी दे हर 2 मिनट में, हर 2 मिनट में चालू हो जा। चालू होने के बावजूद भाई फेर आपां नै कर दिया था नहाना चालू, नहाना चालू होते फेर नलकी लिकड़ गई, नलकी लिकड़ते फेर तो नू जो करे तो बैठ कर नहा लिया, बैठ कर नहावां तो राम तरवाए खड़े होकर प्रेशर इतना तेज, नलकी दबादब लिकड़न लाग रही है। नलकी लिकड़दे लिकड़दे ब्लॉक में जाकर फेर आगे देखियो भाई, फेर कड़े कहाँ से कड़े तै लेकर मूड बन जाता हमारा। मूड बनने के बावजूद भी फेर नहाई गए, नहाई गए, नहाने के कारण भाई फेर देखे ये कपड़े पड़े थे, कपड़े फेर भाई कपड़े नै लांदा लांदा लिया भाई, ठीक है, कपड़े नै सारे नै बिलंगनी के पास ले आता हूँ। बिलंगनी के पास ल्याने के बावजूद कपड़े को फेर सुखाया जाऊंगा, निचोड़ निचोड़ के कपड़े सुखा दिए। सुखाने के कारण भाई कपड़े के कारण फेर देखा जा हवा किस साइड की चालै, उस साइड के कपड़े सुखाने की तैयारी पकड़ ली थी। कपड़े की तैयारी पकड़ने के बावजूद ही फेर बाद में भाई बुरशट सुखा दी। बुरशट सुखाने के कारण, बुरशट सुखाने के कारण फेर बनियान निचोड़ दी, बनियान निचोड़ दे कपड़े सुखाने चालू कर दिए भाई। कपड़े सुखाने चालू होण दे ही झट नू ला लो भाई, फेर सीधे या भूंडी तरियां अपने पैंट नू टपके थी, टपक दे निचोड़ दी, निचोड़ दे फड़का दी, फड़का दे फेर भाई सुखा दी। सुखाते सुखाते ये लगा लो कि भाई है ना, फेर रूम के अंदर घुस जाता हूँ। फेर देख लो भाई तैयार होगा, कपड़े कपड़े जूते जाते डाल डूल के फेर प्रोग्राम बन जाता भाई। प्रोग्राम बन जाने के बाद ब्लॉक में जाकर आगे देखियो कड़े तै कड़े चाले थे। चलते चलते भाई फेर उसके बाद में फेर लिकड़ जाते हैं रूम से। रूम से लिकड़ जाने के बावजूद रेडी होके चले जाते हैं। रेडी होके चले जाने के बावजूद ये सीन हो जाता हमारे साथ कि भाई ट्रेड फेयर का प्रोग्राम बन जाता है। प्रोग्राम बन जाने के कारण हम ट्रेड फेयर के पास पहुंच जाते हैं भाई। हांसी वाली बस में जाके पहुंच जाते हैं। पहुंच जाने के बावजूद आगे देखना भाई, सीधा झूला दिखेगा आपको चसदी हुई लाइटों से, लाइटों से चसता हुआ दिखा तो उसके बाद में हमें भी दिख गया कि भाई यही है ट्रेड फेयर। ट्रेड फेयर में जाके चले जाते हैं। ये लोकेशन दर्शाता है भाई हाथों का चिन्ह करके। उसके बाद में भाई रोड के ऊपर तै मैंने मारी छलांग। रात तो बहुत भूंडा हाल हो गया था हमारा, तो एक्सीडेंट होंदा होंदा बच गया। गाड़ी वाला मेरा में ठोका, वो तो ठीक है, मेरी स्पीड मंदी थी, जिसकी ढाल मैं भी तेज चालूं तो मेरा चोट लागा। रात तो नू ला ले भाई भूंडा हाल हो जा, किते मेडिकल में जाना पड़ा, मेडिकल में भर्ती हो गया, फेर खामखा चोट के रुपये लागा और नू ला ले भाई, या तो कर्जा सर माथा था, हिसार तो भी महंगा सिटी अस्पताल के मामला में। फेर उसके बाद में बच गए भाई, हमने देख देख के फेर एक बाइक वाला भाई का भी एक्सीडेंट होना था, बाइक वाला भाई भी नहीं मानन पाया। उसके बाद में फेर हम चले गए भाई ट्रेड फेयर का कति नट बाहर आगे, बाहर आगे जांदे जांदे भाई देख्या तो भाई जणु ब्याह प्रोग्राम, इस तरह भीड़ इकट्ठी हो रही थी, जणु कई भाइयां के रिश्तेदार मेहमान आ रहे। उसके बाद में फेर इस गैलरी के कारण चले जाते भाई, गैलरी के कारण ब्लॉक में के आगे देखियो भाई, ब्लॉक में आगे देखोगे ना तो फेर उसके बाद में भाई आड़े तो नू ला ले 10-15 आदमी की लीन भी 10-15 आदमी लेन लगी हुई थी। उसके कारण ने फिर देख्या भाई, लबाड़ तो लेन बहुत बड़ी लाग रही, मानू तो नंबर आवे कोनी का, किसे कारण भाई मैंने आगे जाके टिकट ले ली दो भैया की, मेरी रंकुश की। 30-30 रुपए भाई टिकट का रेट था। टिकट का रेट, टिकट लेते लेते भाई उसके बाद में फिर देख्या तो 100 में तो 40 रुपये उल्टे दिए। अपने रुपये पूरे पूरे लेके जाया करो भाई, नहीं तो ये फाटे ओड़े नोट दे दे। इसलिए मैं बताऊं कि फिर अपने ऑनलाइन डाल दिया करो भाई, गूगल पे, फोन पे, पेटीएम का द्वारा, ये सुविधा भी बहुत अच्छी है। फिर चले गए भाई हम नूला ले आंटी तो टिकट दे दी भाई। टिकट देते देते उसके बाद में देख्या तो भाई ला भाई टिकट आड़े जमा हो है। टिकट जमा होने के कारण फिर अंदर एंट्री कर जाते भाई। अंदर बढ़िया बढ़िया सॉन्ग बज रहे थे, सॉन्ग बजने के कारण बढ़िया बढ़िया डीजे का सॉन्ग था। इसके बाद में पहली नजर पड़ती मेरी ट्रक के साइड में, बगल में खड़ा है हेलीकॉप्टर। हेलीकॉप्टर की फीस मात्र 100 रुपए है भाई, पहली पहली सुविधा भाई। वैसे तो महंगा आम आदमी के लिए, फिर भी भाई नो ला लो, अमीरों की दुनिया में बढ़ना पड़ेगा तो कुछ खर्चा भी करना पड़ेगा। इसलिए देख्या तो भाई हेलीकॉप्टर का नजारा, हेलीकॉप्टर वैसे उड़ता है नहीं, वैसे इसके मैं दिखा रखा है, आख्या भाई इसे गॉगल्स पहरा दे है कि ताकि बैठे हुए व्यक्ति को ये पता लगे कि भाई हेलीकॉप्टर उड़ रहा है। हेलीकॉप्टर के बावजूद फिर हम इसके अंदर घुस गए थे भाई ट्रेड फेयर में। ट्रेड फेयर के अंदर घुसते घुसते देख्या तो भाई यार, तो भाई बड़े बड़े झूले भी आ रहे हैं भाई। झूले का तो कई ढाल के आइटम भी आ रहे, कई प्रकार के आइटम। देखते देखते उसके बाद में पता चला भाई ट्रेड फेयर इसा है, एक झूला तो ऐसा था जो आपस में घुमा दे था। पूरा घुमाने का कारण भी देखा जाता, वहाँ कई भाई तो कलकी मारे थे इसमें बैठ के, कई भाई तो नू महसूस करे थे जणू भाई चक्कर आवे है। उसके बाद में देखा तो ये कप कप थे भाई, किसी भाई ने दारू सारू की पार्टी सार्टी की अपने पाँच छह कप लेने हो तो अपने कप ले सकता भाई, ट्रेड फेयर में तो है। फिर ये मिकी माउस झूला आ जाता भाई, मिकी माउस झूला पर झूलने के लिए भाई बच्चों का बड़ा ही मनोरंजन करता जी, तो मेरा भी करता। फिर अगला नु लिया भाई 5 साल के बड़के तो कहा तेरा कोनी, अगले जन्म में आइए। उसके बाद में देखा तो भाई ब्लॉक में ना मिकी माउस पर नु ला छोटे छोटे बच्चे अच्छी तरह से फुल आनंद ले रहे थे भाई, उनकी मम्मी वीडियो बना रही थी। उसके कारण देखा है कि यो झूला आ गया भाई, यो झूला देख लियो भाई, किस तरह गावड़ी वाला झूला यो कुकर चला है, यो घूमता घूमता बेरियल की तरह चलता, जैसे कि आदमी ये फीलिंग लेता कि रेलगाड़ी में बैठा हुआ है। इसके बाद में फिर भाई चलते चलते ना म्हारा जी भी कर दिया कुछ खान पीन का, खान पीन का जी कर दिया। तो देखा भाई आड़े तो यो गोला था भाई हिमाचल वाला, हिमाचल वाला गोला ही महंगा था, क्योंकि लागे महंगी दुकान थी भाई, किराए पर लागे। गांव में मेले में लेवा तो 10 रुपये दे, आड़े तो 40 रुपया रेट था भाई। उसके कारण झूले देखे भाई, झूले देखने के कारण भाई फिर म्हारा जी नु कर गया बड़ा झूला किस टाइप का। आड़े देखा तो भाई प्रेमी जोड़े आप आपके फोटो खिंचा रहे थे, फोटो खिंचाने के बावजूद देखा तो परला झूला ऊपर नीचे था, ऊपर झूला होने के कारण परला पर भी भाई दो ही बंदे बैठे थे, एक प्रेमी जोड़ा बैठा था। प्रेमी जोड़े के बाद में फिर चले गए भाई हम हांडदे फिरदे फिरदे, मा चल भाई आड़े ने भी घूम ले। आड़े ने घूमदे घूमदे देखा तो भाई यो बालका वाटर पार्क था, वाटर पार्क इसको में बढ़िया बढ़िया झूले थे, पांच छह बालक पहला के इस तरह घाल दे थे। कई बार वो घुमाने की तैयारी हो रही थी तो छोटे छोटे बालक इसमें झूले थे भाई, इमा थोड़ा थोड़ा पानी था। जब भाई मेरे ना देख कर इस झूला ने गांव वाली फीलिंग आ गई थी, जणू मच्छी गोता मार दूं। उसके कारण बाद में देख लियो भाई ये बालका के मेला वाले आइटम आ गए थे, जैसे छोटा मोटा आइटम मेला में लेना हो 100-50 रुपया देगा। उसके बाद में ये बंदूक वाला गेम भी था भाई, ये झूले वाले गेम भी थे। नेपाली भी आ रहे थे भाई, मन्ने तो लगा 50% रिटायर में नेपाली भी आके रहने लगे। नेपाली कितने जाले भाई, एक दिन जिंदल टावर में गए थे, उड़े भी मरा मटे नेपाली ज्यादा थे भाई। उसके कारण देखा भाई, आड़े तो भाई रिंग रंग बना के मनोरंजन, और फिर उल्टा हेलीकॉप्टर पर मेरी नजर पड़ जाती है। हेलीकॉप्टर नजर पड़ जाने का तो अंकुश भाई को बोल देता हूँ, मखा आ जा भाई, एक बार देख लें, टिकट का बेरा पढ़ लें कि नहीं। फिर इसकी टिकट तो महंगी, आपको पहले ही बता दिया था। फिर ब्लॉक में जाकर आगे देखियो भाई, इसका आगे खड़ा होकर मैंने बढ़िया मस्त था फोटो खिंचाया भाई, क्योंकि सब फोटो खिंचाए थे, मा एक फोटो अपना भी शॉट हो जाए। फोटो शॉट होने के कारण देखा तो भाई हेलीकॉप्टर के ऊपरली टांग भी घुमा रखी थी ना, मतलब पंखड़ी घुमा रखी थी। पंखड़ी घुमाते घुमाते देखा तो और भी भाई कई ब्लॉग करा रहे थे, आड़े ब्लॉग बनाने लग रहे थे, इसलिए हमने भी देखा, मा ला भाई बड़ी खुशी हुई। फिर अंकुश भाई मिल जाता, बोले यार थक गए, बोला थक कोनी गए, मा भाई 30 रुपये पूरे कोनी है। फिर हम चले गए आड़े भाई गोला लेन, गोला लिया, गोला भाई 40 रुपया ऐसा महंगा रेट वाला। इस भाई तै मन्ने बोला मा दो गोले दे दे, दो गोले दे दे, मेरा फ्रेंड का दे दे। यो नु बोला कुण सा लेगा, बोला मैं काला लूंगा, मैं तो महंगो लूंगा भाई। फिर बनाने लग जाता है गोला, इसकी टोपी देख दे, बातचीत चल जाती, मैं राजस्थान से भाई, बोला नहीं भाई पूरे इंडिया में हांडते हैं, कौन सी भी पहन ले, आजाद नागरिक है। इसके कारण भाई गोला तैयार करने लग जाता है अंकल। अंकल गोला तैयार करते वक्त ठीक है, एक अंकल नु बोला, "अरे इतने तो महंगे लाओ है," बोला, "कुछ छूट कर ले, जद्दे बटुआ में तै रुपये काट के दूंगा, नहीं तो," बोला, "देख ले।" मन्ने भी अंकल तै सीधी कह दी, मखा आपां मिलकर पांच ले ले तो के छूट लागे, पर भाई मानने वाला नहीं था भाई, मन्ने तो सीधे ऑनलाइन रुपये डालने थे, ऑनलाइन डाल दिए थे। उसके कारण बाद में देखा तो भाई नेट ऑन नहीं था, फिर उसके कारण दोबारा स्कैनर लिया, दोबारा स्कैनर लेने के कारण रुपये डाले भाई ऑनलाइन। ऑनलाइन डालते डालते भाई अंकल भी हंस गया था, या बात कहते मा भाई हम मिलकर ले लें, तो अंकल बोला भाई आड़े यार छूट कोनी, मा छूट कोनी तो ठीक है भाई दे दे 40-40 के, 40-40 के ले लिए भाई। ब्लॉक में जाकर आगे देखो भाई अच्छी तरह से, फिर पता चला ऑनलाइन रुपये डाल दिए थे। अंकल ने भी काला बनवाया था, हमने दो बनवाए थे मन्ने अर अंकुश ने। फिर अंकल बोला नींबू तो छिड़कूंगा यार, ये के गड़बड़ करने लग रहा तू। फिर अंकल हंसे, शाबाश बात है भाई तेरी, जायज बात है। उसके बाद में भाई ऑनलाइन डाल दिए थे, भाई ने गोला तैयार कर दिया था हमारा। गोला तैयार करते करते भाई देख ले कुकर बर्फ न दाबण लग रहे, इतनी जल्दबाजी से दाब रहा था। अर भाई इतना स्वाद मजा आया था, नू ला ले भाई ऑरेंज का टेस्ट लेकर अगले ने तैयार कर दिया था। तैयार करते करते डिस्पोजल धर दिए थे, डिस्पोजल धरते धरते अगले ने भाई गेर दिया था अच्छी तरह से बर्फ बर्फ मिला कर इसमें गिलासी में बोच बाच के मसाले मसूले मार मूर के अच्छी तरह से भाई शरबत शरबत मिला के एक नंबर का काम करता। पीछे आंटी भी मजा ले रही है भाई, गोला का दिखण लाग रही अंकल के पीछे। फिर बाद में भाई गिलासी में डाल दी जाती है बर्फ, बर्फ डाल दी जाने के कारण डिस्पोजल के अंदर धर दी जाती है। मेरा अर अंकुश का गोला तैयार होने लग जाता भाई, गोला तैयार होते होते तैयार हो गया था। उसके बाद में शरबत डाल दिया था अच्छी तरह से। फिर बाद में भाई साहब ने ना ब्लैक का ब्लैक बना दिया था और अपना भाई वो मैंगो बना दिया था, अंकुश भाई का काला बना दिया था। काला बनाते भाई नींबू छिड़क देता अंकल, नींबू छिड़क दे भाई नू ला ले घुमाई फिराई करके नू ला ले इस तरह घोल दिया, जलजीरा पर का स्वाद था थोड़ा थोड़ा वैसे इसमें। फिर माला भाई अंकुश तू भी कड़े बड़ गया, एक तेरा गिलास बात बच गया भाई, आंटी ने टक्कर लागर खामखा आंटी आकड़ सु भागी थी, इसलिए मैं तो साइड में हो जाता हूँ अंकुश को देखने के लिए। अंकुश भाई मिल गया था, अंकुश भाई मिलते मिलते मैं खा जा भाई, फिर आगे थे ट्रेड, फिर बाहर देख के देख ले भाई, यो ब्लॉक था भाई, फिर आड़ा हम बैठ गए थे, 9 बज गए थे रात में, एक भी बस नहीं मिली भाई। देख ले बैठे बैठे अंकुश भाई तो शर्त लावा था, बोले 15 मिनट में आ जाई, 20 मिनट में आ जाई, देख ले भाई कती भी नहीं मिली। देख ले कुकर जिद्दी ला रहा था, फुल बेस चल रही थी, इसके कारण देख ले भाई इतना लंबा ब्लॉक बन गया। दो तीन भाई और भी देखे थे, बोले भाई ये तो आड़े ही ब्लॉक बना, मैं क्या करा, तो भाई बस तो आई नहीं, इसलिए हमने आधा घंटा बाट देखनी पड़ गई है। बाट देखने के कारण है ना, इसलिए पेड़ के नीचे बैठे थे पुलिस चौकी भाई, यहाँ पे पुलिस वाले भाई ते पूछी, भाई नू ल्या भाई बस तो नहीं आएगी, इसलिए उसके बाद में टेम्पू पकड़ लिया। टेम्पू में ताऊ नू ल्या के जाना मा जिंदल चौक, जिंदल चौक का नाम लेके भाई टेम्पू में एक भी सवारी कोन थी, गर्मी ज्यादा थी, इस कारण हम तो पीछे बैठ गए। पीछे बैठते बैठते भाई इसी हवा लागे थी, नू ला ले मी की बार थी, फिर रूम पर पहुंच गए, थक गए भाई, बूढ़ी ढाल सो गए। ठीक है, इसलिए अपने भाई चैनल ने सब्सक्राइब करो, लाइक करो, शेयर करो। मैं तो इस तरह थक गया था, जो आदमी की देह टूटे हुआ था, क्या करे, अपने चैनल को सब्सक्राइब करो। ठीक है, मिलते हैं नेक्स्ट ब्लॉग के साथ।